अस्सलामु अलैकुम आज हज वच सुबह सुबह दूरी पेठ डाल तथ डाल हज क्रहन तीरन हुंद पोशाक लगित नाल वुश्ती हज वोन मे कोर्म डंगा बनावस तो खेमोज वारिया कल खेथु सु कोर मे चर पोप सारवी तो गुल म्यूठ पनन मल दीतो नजर सा डाल क्या वच यह 2 किलोन कशर कोकर तोह छो हज पाई एम कोकरन हज वन मे अख कथ म्यानि तीर नेबर कड़ने लुकन क्या छु बेहवान शाफ मे हज वोनुस मह से टेंशन बहाव लुकन किस कन छुक करन साफ एम खतर हज बोर मे कोकुर जबा करित अकिस बाट मज पेठे हज त्रोमस ग्रेकवन आब तो थोम अकिस मिनटस तथ मज तम पत हज नेरन यमिस यम तीर आराम सान नेबर तो यह हज गछ साफ वन यम निच निच तीर पथ कुन रोजन तिमन हज करो अस गैसस पे सेजर तिम तीर हज दजन रह सत पाने असल पे सेजर करने पत हज करजोस पन्ने आय टकटुकई तो टकटुकई करती हसा बरोखिम सारी तान यकजा बानस मज कल पे आब त्रावन पत हज त्रावस ओड चमचे लेदर तो बे 1 चमचे नून खलने रचा दिथी हसा थवस वन डखन तो ग्रकनावन 2 मिनटन असल पे 2 मिनट बाद हज कड़ोक यम कोकर तान यम रस मज नेबर तो चुनोक तलित मगर इन हज शीर चुनो दारित यह हज लग ब्रोकुन जरूरत तलित हज थव पत कोकर साइडस वन हज निमो 20 ग्राम बेल कड़ित तो लोट चटित हक वजन मर्चवांगन बानस मज त्रवती हसा बरजोक वन कल पे गरम आब तम पत हज थवस डखन तो ग्रकनावन असल पे 3-4 मिनटन योतन ताम नीम पूरा नरमन तो पीसनस लायक गसन तम पत हज बरजोक मिक्सी मज तो आब कतरा त्रवती हसा कड़जोक कचूमर वन हज त्रावन यम मिक्सचर छाने मज तो छानोन यह असल पे फेरनस दौरान हज रोजोस आब कतरा कतरा त्रावन योतन ताम न मर्चवांगन कोश सोरे छाने मज जमा गछ तो यह सोरे मर्चवांगन शीर अलग गछ नीतो वन बोड़ पहमत बाना तो त्रैतोस 2 क्रोन तेल सु यन पत हज त्रावोस वन ओड कप टकटुकई करित प्रान तो यह हेकियो आ गुंड गंड ते इस्तेमाल करित त्रैतोस वन 4 लकचल 2 बड़ल 2 दालचीन कलम बे 2 रोंग वन हज तुलो चोंचे तो करोस 1 मिनटस तम असल पे गुर गुर तम पत हज त्रैजोस 2 चमचे दगित रुहन तो करजोन यह मिक्सचर असल पे फ्राई त्रैतोस वन पेठे जखमन सु मर्चवांगन रस खलने रचा दिथी हसा करोन 3 मिनटन तम असल पे कुक तम पत हज त्रावोस 1 चमचे बादियान फेक 1 चमचे चिकन मसाल 1 चमचे दानवल फेक तो 1 चमचे शोंठ फेक सारी मसाल अत मज त्रवित हज करोन 1 मिनटस तम असल पे कुक त्रैतोस वन सु तलित कशर कोकुर यह हज सुई कशर कोकुर यम सज अड़जी पे अगर अलगब दांद पे अड़जी न हज गछि किहन मगर दंद यस वुड़ियोमुत खलने रचा दिथी हज त्रैजो सु सोरी कोकर रस पेठे हज त्रावोस नून खसा 2 चमचे होच मेथ 1 चमचे गेव तो सती हज त्रैजोस 1 चमचे तलित गंडन हुन पेस्ट एम पत हज थवोस डखन तो ग्रकनावन असल पे तोतन तम योतन तम न रस मट तो बे कोकुर असल पे सेन कशर कोकरस हज सेन खतर ज्यादा वक लगान अत हज हेके अड़ गंट खत रचना ज्यादा टाइम लगित तो तिथु हसा गछस पत मजहना ति जान तुय हज हेकियो अत मज तंबर ति त्रवित मगर अस न हज छन स कोरमस मज पसंद बनवित करजोस पत अल्लाह हाफिज।